खा रहा है। एक किताब है मेरे धोरै, मन्नै उस किताब में कुछ पुराणे हिसाब लिख राखे हैं, कुछ कसमें तो कुछ वादे लिख राखे हैं। कुछ ज्यादा पुराणी कोनी मेरे भाई, वा ए 7 साल पहले की कहाणी है। वा कहाणी कुछ इस प्रकार है, चलो तमनै सुणा द्यूं अर ध्यान तै सुणदे रहियो। उसके वादे, उसकी कसमें थारै आगै गा द्यूं। कुछ अलग कहाणी कोनी, बाकी की तरियां सेम है। सरकारी स्कूल में पढ़ण आळा छोरा, एक अनपढ़ गेल्यां मेल है। रै घणी लाम्बी रेल है म्हारे प्यार की। कदे तम सुणदे सुणदे थक ज्यो, ध्यान लगाए राखियो मेरी बातां पै, कदे तम भी उसकी तरियां मुकर ज्यो। के थोड़ा थोड़ा याद है मेरै, हम जब पहली बार मिले, ये म्हारे दोनुआं के दिल एक फूल की तरियां खिले। फेर म्हारी बात होई, थोड़े दिनां पाछै मुलाकात होई। वा पहली मुलाकात मेरै आज भी याद है कि ठंड का मौसम था, धूमर पड़ण लाग री थी। बैरण पाणी का बहाना बणा कै मेरे तै जोहड़ पै मिलण आ री थी। अर जब मेरे तै मिली तो मन्नै इसा लाग्या जणू के 100 जन्मां के बिछड़े होए दुबारा मिलण लाग रहे हैं। फेर जाते जाते मेरा नंबर लेगी, बोली, फोन करूंगी, उठा लिए, म्हारे फोन में रपिये कोन्या, तू दुबारे मिला लिए। फेर एक दिन उसका सच में फोन आ ग्या। बैरण सीधा ही बोली, ओ मेरे खसम, तू कित है? घणे दिन होगे तन्नै देखे, तू ठीक तो सै? या बात सुण कै दिल जमा खुश सा हो ग्या रै। फेर एक दिन बात याद आई मेरै, जो मैं बाबा तै कह्या करदा के बाबा, जो पूछै इस दिल का हाल, इसा इंसान आड़ै है के नी, जो दिल तै दिल मिला कै नू कहवै, ओए अमित, तू ठीक है के नी? फेर उसके बाद मन्नै उसतै के कह्या, मेरै याद कोनी। जे बैरण इब सुणदी होगी तो नू कहवैगी के या वा बात कोनी। हाँ, याद आ ग्या मेरै, मन्नै के कह्या था के मैं ठीक हूँ, तू भी ठीक है के नी? इतनी ए बात होण पाई थी। उसके बाद उसके घरां कोई आ ग्या था। बैरण नै पहली बार फोन पै बात करी थी, ज्यां तै घबरा कै फोन थोड़ी दूर बगा राख्या था। फोन उसके चाचा नै ठाया तो उसनै मेरे धोरै मिला राख्या था। फेर मेरे धोरै उड़दी उड़दी एक खबर आई के मेरी वजह तै उसका चाचा उसनै धमकाण लाग रह्या था। या बात सुण कै मेरा दिल घबरा ग्या था। नया नया आशिकी में पैर धर्या था। यो छोरा बदनामी तै घबरा ग्या था। फेर कुछ दिन म्हारी बात नी होई, दो एक साल होगी मुलाकात नी होई। फेर मैं जमा उदास सा रहण लाग ग्या था। उसके गम में नशे का सहारा लेण लाग ग्या था। सारा सारा दिन मेरी आंख लाल रहवै, दिल में उसका ख्याल रहवै। मन्नै उसकी याद रोण ना देती। अर ख्याल इस टाइम आया करदा मेरे भाई, सारी सारी रात जागदा, उसकी याद मन्नै रोण भी ना देती। दो एक साल गुजरगी, या बात तीसरी साल की है। जब मन्नै वा देखी तो उसके हाथां में किसे और के हाथ है। वे हाथ किसे और के नी मेरे भाई, एक चोर के है। मन्नै सब बेरा लाग ग्या था। वा सोचदी होगी, यो तो अनजाण है। मन्नै सब बेरा था, क्योंकि राणी राजा नै छोड़ कै वजीर कै सेट होण लाग री है। फेर कुछ दिन दिमाग खराब रह्या, मन में उसका ख्याल रह्या। जिसतै इस जान तै भी ज्यादा प्यार करया, उसतै नफरत करण लाग ग्या था। उसतै इतनी नफरत होगी थी कि दिन में कम से कम भी 10 चक्कर लगाण आळा उसकी गली के, उसकी गली में भी जाणा छोड़ दिया था। फेर कुछ दिन बाद उसनै मेरी याद आई तो मेरे धोरै फोन करया, बोली, कित है? मखा, तेरे दिल में। नू बोली, यो तो है ए, हमेशा रहवैगा। फेर इतनी ए सुण कै मन्नै कह्या के तू तो होगी थी पराई, तन्नै मेरी याद कुकर आई? बोली, समझी नी मैं। मखा, तन्नै तो मैं समझा द्यूंगा, इस दिल नै कौण समझावैगा जो तेरे गम में बेचारा तड़फण लाग रह्या है। बोली, तन्नै सब बेरा लाग रह्या है। मखा, तन्नै मेरी याद जब आई, जब तन्नै वो छोड़ ग्या, तेरे तै मुंह मोड़ ग्या, जुकर तन्नै मेरे तै मोड़या था। फेर वा रोई, पछताई, रोती रोती बोली के यार, मन्नै माफ कर दे, इब मन्नै तेरे तै दिल तै निभाणी है। जे तू बुरा ना मानै तो तेरे तै एक बात बताणी है। मखा रै बता, इब तू के कहणा चाहवै है? बोली, जे होई कोई मेरे तै हमदर्दी, तो मैं बण कै परी तेरे ख्वाबां में आऊंगी। याद कर ले मन्नै, ना तो मैं भी ना कर पाऊंगी। मखा रै आज उदासी है मेरे चेहरे पै, तेरे जिसा हाल मेरा किसे नै करया नहीं। मैं तो रोज याद करूं हूं तन्नै, पर तू याद ना कर पावैगी। इब म्हारी लव स्टोरी में दुखां की बरसात होण लागी थी। अर ध्यान तै सुणदे रहियो, क्योंकि वा मन्नै पागल बणा कै छोड़ गी थी। फेर सारा सारा दिन गुमसुम अर सारयां तै जमा अकेला रहण लाग ग्या था। किसे का सहारा ना मिलै तो मैं शायरी करण लाग ग्या था। अर शायरी तो के है मेरे भाई, मैं उसकी बातां नै सारयां आगै गाण लाग ग्या था। फेर एक दिन उसनै मेरी स्टोरी देखी फेसबुक पै, बोली, यो तो वो ही है जो मेरे पीछे पागल होया रहंदा। फेर उसनै मेरी याद आई, उसके दिल में भी दुखां की बरसात होई। वा सारयां आगै बताण लाग गी थी के म्हारी दुबारा बात होई। ये सब खबर मेरे धोरै उड़ती उड़ती आया करदी। इब भी याद आवै उसकी, पर वा हमनै याद ना करदी। फेर एक दिन उसकी सहेली नै मेरे तै रिक्वेस्ट करी, बोली, एक बार बात कर ले उसतै, उसकी खातिर नी तो तन्नै मेरी कसम, तू मेरी ए खातिर बात कर ले उसतै। मेरा एक असूल था जो मेरी खातिर अपनी कसम दे दे तो मैं उसने अपनी जान भी दे दूं। वा तो बात करण की कहवै थी, मैं उसकी सहेली के खातिर मैं उसके साथ भी रह ल्यूं। फिर मन्नै उसतै बात करी, बोली, "कई दिन होगे तन्नै मेरे तै मुलाकात नी करी। मुलाकात का मतलब है कि कई दिन होगे तन्नै देखे, इसा कित रहण लग ग्या?" मखा, "छोड़ दिया वो रास्ता जिस रास्ते में मन्नै तू दिख्या करदी।" बोली, "इतनी नफरत?" मखा, "प्यार भी तो इतना ही था।" बोली, "वो ए प्यार इब भी कर ले, मन्नै तेरी घणी जरूरत है यार, तू मेरे तै बातें कर ले।" फिर मन्नै उसकी सारी गलती माफ कर दी, उसे प्यार की दोबारा शुरुआत उसे तै कर ली। पाँच एक साल गुजर गई, रह गए दो एक साल, उनमें मन्नै उसतै घणी मुलाकात कर ली। प्यार तो पहले तै ही था, उसतै दोबारा प्यार की शुरुआत भी उसे तै कर ली। फिर दोबारा मेरे दिमाग में एक बात आई, मन्नै सोच्या कदे फेर ना हो जा मेरे तै दूर, ज्यांतै मन्नै उस पै घणी ए कसम खुआई। वे कसम मेरे आज भी याद है। बात तो प्यार निभाण की होई थी, पर उसनै इग्नोर करके टाइम पास की खाई थी। इब या बात घणी पुराणी कोनी, ध्यान तै सुणियो बात। कसम की बात तो मैं न्यूए करूँ हूँ, सच पूछे तो इसी बात उसकी दिमाग में कदे आई ए कोनी। फिर इब वा हमनै जाण जाण इग्नोर करै है। बेरा तो मन्नै भी है कि वा मेरे तै प्यार करै है, पर मैं इब प्यार उसतै कर नी सकता, क्योंकि इब मैं अपना दिल समझा रह्या हूँ उसकी यादां तै अर उन सारी बातां तै जो मन्नै थारै आगै बताई है। प्यार तो मन्नै उसतै खूब करया अर करदा रहूंगा, क्योंकि मन्नै तो सच्चे दिल तै निभाई है। मखा रै, मन्नै तो सच्चे दिल तै निभाई है।